अगर तू एक झन नींद लेके उठेस अउ देखेस कि तू ताबूत के भीतर फंस गे हस, त का तू सही तरीका ले ताबूत के ढक्कन तोड़ के निकल सकत हस? तंग ताबूत के भीतर तोर मुट्ठी ला सिर्फ 1 इंच जगह मिलथे। तैं अपन गोड़ ला जमीन के लगे चिपका के रख, कोहनी ला हल्का मोड़, कलाई ला सीधा रख अउ पूरा देह के ताकत लगा। साथ-साथ घुटना ला कस अउ नितंब ला आगू धकेल। फिर अपन मुट्ठी ला जोर से आगू मार। तैला कई घंटा तक ठोकना पड़ही, तब जाके लकड़ी टूटही। अउ मान ले कि तैं एक छेद बना भी ले हस, त ऊपर के माटी ताबूत के भीतर घुस जाही अउ कुछ सेकंड में पूरा जगह भर जाही। अंत में तैं घुट के मर जाहस। अगर तैं हैजा के महामारी के समय अचानक ताबूत के भीतर जाग जाहस, त तैला सच में जिंदा बांच के मौका मिल सकत है, काबर कि ओ बखत बहुत लोगन ला जिंदा दफनाए दे जात रहिस। इही से लोग ताबूत अउ जमीन के बीच एक पाइप छोड़ देत रहिन, जेन ले पाइप के भीतर हवा चल सके, अउ ताबूत के बाहर एक घंटी टांग देत रहिन, जेन एक रस्सी ले ताबूत के भीतर जुड़ाए रहिस। अगर तैं अपन आप ला जिंदा दफनाए गे पावस, त सिर्फ रस्सी ला खींच दे अउ घंटी हिल जाही, जेन ले बाहर के कब्रिस्तान के रखवाला ला पता चल जाही कि तैं अभी जिंदा हस। पुराना यूरोप में लोग मरे आदमी के ताबूत के भीतर फंदा लगा के रखत रहिन। जब कब्र चोर ताबूत खोलत रहिन, त वो घंटी अउ ट्रिगर चालू हो जाथे अउ एक भारी सुई छूट जाथे, जेन ले बारूद सुलग जाथे, धमाका होथे अउ लोहे के गोला चोर के मुंह में जाके लगथे। ये तुरंत कब्र चोर ला मार डारथे अउ दूसर चोर मन ला डराए देथे, ताकि मरे आदमी चैन ले आराम कर सके।